अइसे भइया कथा ओ समय के हे, जब भूत भावन भगवान भोलेनाथ कैलाश पर्वत में निकले माता पार्वती के संग राम कथा सत्संग करे, राम राम जाप करत आज पृथ्वी लोक की ओर भ्रमण करत चलत हे। कथे सियाराम। लागव मैं पइया राम रमइया लागव हो, लागव तोर पइया राम रमइया लागव। लागव तोर पइया राम रमइया लागव। लागव तोर पइया राम रमइया लागव। लागव मैं पइया राम रमइया लागव हो। लागव तोर पइया राम रमइया लागव राम। लागव तोर पइया राम रमइया लागव हो। लागव तोर पइया राम रमइया लागव। पइया लागव हो, पइया लागव हो, लागव मोरे रामा। लागव तोर पइया राम रमइया लागव हो। लागव मैं पइया राम रमइया लागव राम। लागव तोर पइया राम रमइया लागव हो। लागव तोर पइया राम रमइया लागव। अइसे भइया आगू आगू भगवान भोलेनाथ रेंगे, राम राम के जाप करे, पाछू पाछू माता गौरी चलत हे। कथे सियाराम। भगवान भोलेनाथ माता गौरी संग बात नइ करे, माता गौरी ल रिस लगे बर लगिस। पार्वती कथे, अई, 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 सुनत हो भोला, एक ठन बात कथों तोला, रिस झन करहू स्वामी, अड़बड़ डर लगथे। भोला कथे सियाराम। भोलेनाथ कथे, अब ओ गणेश के दाई, ते काबर डर्राथस वो? जुग जोड़ी ला बांधे परमात्मा ही सुख दुख ला बांटे बर। का बात हे तोर मन में, बने फोड़ बता के मोला कहि डार। कथे सियाराम। माता पार्वती कथे, हे स्वामीनाथ, हे भोला, ए दुनिया वाले मन तुमन ला कालों के काल, महाकाल, भूत भावन भगवान कथे। तभो ले तुमन राम, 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 राम कहिके जपन करत हो। अरे इही राम कोन हे तेला मोला बता देतेव, अउ निच्चट अड़िहंव भोला, बड़े फोड़ बता के समझा देतेव। कथे सियाराम। भगवान भोलेनाथ कथे, वाह वो अड़ही, तैं राम ल नइ जानस वो, तैं राम ल नइ जानस। अरे राम जेकर ऊर्जा में जम्मो संसार चलत हे, राम जेकर सत्ता सर्वत्र समा हे, राम जे ह एक एक जीव आत्मा में जीव के रूप में समा हे। कथे सियाराम। माता गौरी कथे, भोलेनाथ, आप कथो आपके राम सर्वत्र समा हे, कहाँ हे आपके राम, मोला तो दिखाई नइ देवत हे। कथे सियाराम। भगवान भोलेनाथ कथे, वो पार्वती, भगवान ला देखना हे ते भाव से देख, भक्ति से देख, प्रेम भाव से देख, तब परमात्मा भगवान दर्शन देही। कथे सियाराम। काबर राम ही केवल प्रेम पियारा, जान लेहु सो जान निहारा। अउ ते राम ला कहाँ हे कथस पार्वती? राम तो सर्वत्र हे, जगह जगह राम हे। हरि व्यापक सर्वत्र समाना। प्रेम ते प्रगट होही मैं जान। परमात्मा केवल प्रेम के भूखे पार्वती, प्रेम से पुकारबे तो परमात्मा प्रगट हो जही। कथे सियाराम। माता पार्वती कथे, धन्य हो भोलेनाथ, आपके श्रीमुख से मैं आज राम कथा सत्संग सुन के धन्य हो गेंव। कथे सियाराम। अउ सत्संग काकर बीच होथे सियाराम, तो भवानी शंकर वंदे श्रद्धा विश्वास रूपिणो। श्रद्धा अउ विश्वास के बीच में रामचरित के चर्चा करत हे। माता पार्वती कथे, भोलेनाथ, आप राम के बारे में अतका कहाँ ले जानत हो? आप राम ला अइसे कइसे जान डरे हो? भोलेनाथ कथे, वो अड़ही, राम ला कोनो ल जाने ल नइ लगे, राम ह स्वयं जनवा देथे। कथे सियाराम। सोई जानही जेहि देव जनाई, भगवान स्वयं जना देथे। अउ भोलेनाथ कइसे जनाथे गा? तो रचि महेश निज मानस राखा, जानि जु समय उमा सब भाखा। कथे सियाराम। भगवान भोलेनाथ कथे, वो पार्वती, जेकर इच्छा के बिना इहाँ एक ठन पत्ता घलो नइ डोलय, चिरई करे ना चिउ जगत में ना कोई मानुष बोलय। अरे उही राम के कथा ला तोला सुनाथंव वो अड़ही, अउ लगन लगा के गजब मिठाथे मोर राम नाम के कड़ही। कथे सियाराम। सुनत हस पार्वती? हिरदय ला छुई जा बाबा तुलसी के वाणी, गजबे मोला भाए राम बाबा तुलसी कहानी। हिरदय ला छुई जा तुलसी के वाणी, मोला भाए राम बाबा तोर कहानी। हिरदय ला छुई जा तुलसी के वाणी, गजबे मोला भाए राम राम तोर कहानी। हिरदय ला छुई जाए तुलसी के वाणी, मोला भाए राम राम तोर कहानी। बड़े बड़े पथरा, बड़े बड़े पथरा, बड़े बड़े पथरा होवय पानी पानी। हे हिरदय ला छुई जा तुलसी के वाणी, गजबे मोला भाए राम राम तोर कहानी। हिरदय ला छुई जा तुलसी के वाणी, मोला भाए राम राम तोर कहानी। माता पार्वती कथे, मैं धन्य हो गेंव भोलेनाथ, धन्य हो गेंव, आपके श्रीमुख से राम कथा सत्संग सुन के मैं धन्य हो गेंव। काबर कथे ना, सठ सुधरही सत संगति पाई, पारस परस कुठाम सुहाई। जे तरह से पारस पथरा ह, पारस मणि ह कोनो कंकड़ पथरा ल घलो छू जथे, त ओ पथरा ह मणि बन जथे, सोना बन जथे। उही प्रकार ले अगर कोनो मूर्ख से मूर्ख व्यक्ति घलो सत्संग के तीर में आ जथे, तो धर्मात्मा ज्ञानी बन जथे, कथे सियाराम। एकर सर्वत्र उदाहरण हे भैया, उल्टा नाम जपत जग जाना, बाल्मीकि भय ब्रह्म समाना। पार्वती कथे, मैं धन्य हो गेंव भोलेनाथ, आपके श्रीमुख से आज सत्संग सुन के धन्य हो गेंव, कथे सियाराम। आज धन्य मैं धन्य पीरा मा, यद्यपि सब विधि निज जन जानी राम मोहि रामा। संत समागम। प्रणाम करे भोलेनाथ के। माता गौरी रहय कैलाश पर्वत के ओर चलत हे, कथे सियाराम। एती भगवान भोलेनाथ रहय, एक एक झन भटकत भटकत चलत रहय, जइसे शमशान घाट में देखे मुर्दा के राख जलत रहय। कथे, अड़बड़ दिन होगे मैं भस्म सिंगार नइ करे हंव। अइसे कहिके बिहे जगह म आसंदी लगा के बइठे अउ भस्म सिंगार करत हे, कथे सियाराम। रामा हो, रामा हो, रामा हो, रामा हो, शंकर के लाला गजानन राम, पैया लागा। अइसे भगवान भोलेनाथ रहय उही भस्म के श्रृंगार अपन तन में चुपरत रहय, उही भस्म में नानचुन कंकड़ भगवान भोलेनाथ के भुजा में गड़े बर लगे। भोलेनाथ कथे, "वाह रे पथरा, तैं भुजा में गड़त हस," अइसे कहिके जमीन में फेंकत हे। रामा हो, रामा हो राम। अउ फेंके पथरा ले कहो रामा, दानव उत्पन्न होवय राम। गौरी के लाला गजानन रामा, शंकर के लाला गजानन राम, मैया लागा। कहाँ ले आए हव मैं? कइसे होइस मोर उत्पत्ति? कोन हे मोर माता पिता? अइसे दानव बालक चिल्लावत हे, कथे सियाराम। भोलेनाथ कथे, बेटा, तैं मोर भस्म ले, भस्म श्रृंगार के अंग ले उत्पन्न हो। आज ले तोर नाम भस्मासुर होही। भस्मासुर, कथे सियाराम। बालक भस्मासुर कथे, भोलेनाथ, ये दुनिया में इंसान के नाम म कुछु नइ रखे हे, इंसान के काम म रखे हे। बताओ मोर काम का होही, कथे सियाराम। भगवान भोलेनाथ कथे, बेटा भस्मासुर, तोर एके ठन काम होही, तैं जाबे मरघटनी, मरघटनी सुंदर सुंदर भस्म ला लाबे, अउ भस्म ला लाके मोर भस्म श्रृंगार करबे, कथे सियाराम। के आज्ञा पाए, आज भस्मासुर प्रणाम करे भोलेनाथ के, भस्म ला लाए बर कइसे चलत हे कथे सियाराम। आज धीरे धीरे काल चक्र के पहिया घूमे बर लगे, समय बीते बर लगे बहिनी, धीरे धीरे समय बीते, आज छोटे बालक भस्मासुर रहे, आज धीरे धीरे जवान होवत हे कथे सियाराम। धीरे धीरे युवा अवस्था में आ जथे। चलो कैलाश पर्वत, मोर भोले भंडारी मोला देखत होही। अइसे कहिके भइया टुकना में मुर्दा के राख ला जोरे हावय। आज दानव भस्मासुर रहे, कइसे चलत हे कथे सियाराम। सेवा भाव से जगह जगह के मरघट्टी ले आज भस्मासुर रहे, भस्म राख ला सकेल के, ये आज कइसे चले हावे कथे सियाराम। तो का कथे? मन मा भोला ला बसा के मुर्दा के राख ला लाके, भोला दरस करे के महूँ ला आस लागे राम। बोल बोल शंकर भगवान की। ले ना वो, अब तो झरती आगे 2 दिन के हे। एक घाव जय बुला दो। कोन कोन ला सिरतोन में भगवान भोलेनाथ के दर्शन करना हे दाई हो, बिल्कुल जयकारा आना चाहिए। बोल बोल बाबा बैजनाथ की। मन मा भोला ला बसा के, मुर्दा के राख ला लाके, रामा रामा। मन मा भोला ला बसा के, रामा रामा। मुर्दा के राख ला लाके, रामा रामा। भोला दरस करे। बोल शंकर भगवान की। जय। तहूँ ला साध लागे राम, तहूँ ला साध लागे राम, तहूँ ला साध लागे राम, तहूँ ला साध लागे राम। मन मा भोला ला बसा के, रामा रामा। मुर्दा के राख ला लाके, रामा रामा। मन मा भोला ला बसा के, रामा रामा। मुर्दा के राख ला लाके, भोला दरस करे। महूँ ला आस लागे राम, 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 महूँ ला आस लागे राम। अइसे भइया दानव रहे, आज भस्म ला आज सुंदर इकट्ठा करके कैलाश पर्वत पहुंचे हवय सियाराम। जाके प्रणाम करे, प्रणाम भोलेनाथ। भोलेनाथ कथे, उठो बेटा भस्मासुर, भस्म ला लाए हस? भस्मासुर कथे, हव भोलेनाथ, ताजा ताजा मुर्दा के राख ला आप बर सकेल के लाए हों कथे सियाराम। देखो भइया, सेवा भाव भस्मासुर के, स्वयं आसन लगा के स्वयं आसन में बइठारे भोलेनाथ ला। आज अपन हाथ में स्वयं भस्म ला धर के भस्म सिंगार करत हे कथे सियाराम। सेवा भावी भस्मासुर सेवा करत हे, भक्ति करत हे। अउ कोन से भक्ति? कथे प्रथम भगति संतन कर संगा, दूसर रति मम कथा प्रसंगा। भोलेनाथ असन संत ए दुनिया म कोनो नइ हे भइया। अइसन संत के संगत आज भस्मासुर करत हे कथे सियाराम। अउ गुरु पद पंकज सेवा तीसरी भगति अमान, चौथी भगति मम गुणगन करई कपट तजी के गान। अइसे भइया अपन गुरु समान भोलेनाथ के घलो सेवा भक्ति करत हे कथे सियाराम। मंत्र उच्चारण करे, भजन सुनाए, अउ कोन से भक्ति? कथे मंत्र जाप मम दृढ़ विश्वासा, पंचम भक्ति वेद प्रकाशा कथे सियाराम। अइसे पंचम भक्ति के प्रयोग करे, मधुर मधुर भजन आप ला सुनावत हंव भोलेनाथ कहिके मंत्र जाप करत हे कथे सियाराम। ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्युर्मोक्षीमयामृतम्। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। शंकर भोला भंडारी कर पहिरे हे डोमी संगवारी, तोरे लीला हवय भारी। शंकर भोला भंडारी, पहिरे हे डोमी कारी, तोर लीला हवय भारी। शंकर भोला भंडारी, पहिरे हे डोमी कारी, तोर लीला हवय भारी। शंकर भोला भंडारी, पहिरे हे डोमी कारी, तोर लीला हवय भारी। शंकर भोला भंडारी, पहिरे हे डोमी कारी, लीला हवय भारी। भोला, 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 नाचिया वाला गा। भोला, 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 नाचिया वाला गा। अइसे भैया नित प्रतिदिन निरंतर भस्मासुर रहे, रोज रोज भगवान भोलेनाथ के सेवा म जाए। अउ भैया काकरो पवित्र मन से सेवा करबे, सेवा के मेवा जरूर मिलथे, कथे सियाराम। भोलेनाथ कथे, बेटा भस्मासुर, तैं ननपन ले होगे जवानी तक मोर अतिक सेवा करत हस रे, मैं तोर सेवा भाव ले अति प्रसन्न हौं। मांग, तोला जो मन चाह वरदान चाहिए, दे बर तैयार हौं, कथे सियाराम। जय सियाराम। भस्मासुर कथे, वरदान सोचन दे भोलेनाथ, मोला सोचन दे। भस्मासुर अपन मति म विचारे, का वरदान मांगव? मोला रोज रोज मरघटनी म मुर्दा के राख लाए बर जाए ला पड़थे। कभू कभू कोनो मरघटनी म मुर्दा नी जले रहय त दुरिहा दुरिहा तक जाए ला लागथे। तेकर ले अइसे वरदान मांग लेथव, जेकर पांव तेकर मुर्दा बना डरंव, कथे सियाराम। कथे भोलेनाथ, वरदान देहूं कथस ना, त ठीक हे, अइसे वरदान दे, जेकर मुड़ म हाथ रखंव, वो जल के तुरते राख हो जाय। इही वरदान मोला दे दे, कथे सियाराम। अउ गड़िया दानी भोला भंडारी सोचे ना समझे भैया, तथास्तु भस्मासुर जा, तोला ये वरदान ला दे देंव, कथे सियाराम। जइसे वरदान ला पाए भस्मासुर रहे, पांव घलो नी परिस गा भोलेनाथ के। तरमर तरमर दंडक वन के तीर निकलत हे, कथे सियाराम। काबर बाबा जी कथे, ज्ञान मान जहाँ एकहु नाही, देखई ब्रह्म समान जीव। जहाँ थोड़ा भी अभिमान आ जाथे ना, उहाँ ले ज्ञान ह छिन्न हो जाथे। आज भस्मासुर के मति बिगड़ गे, दंडक वन के तीर चलत हे, कथे सियाराम। ए मति बिगड़ गे रा, भस्मा के मति बिगड़ गे रा। मति बिगड़ गे, मति बिगड़ गे, मति बिगड़ गे रा। मति बिगड़ गे, मति बिगड़ गे, मति बिगड़ गे रा। मति बिगड़ गे, मति बिगड़ गे, मति बिगड़ गे रा, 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 रा। मति बिगड़ गे, मति बिगड़ गे, मति बिगड़ गे रा। के मति बिगड़ गे, आज अपन शक्ति प्रदर्शन करे बर चलत हे, कथे सियाराम। कोन ला भसम करहूं मैं, कोन ला भसम करहूं? भस्म कड़ा के वरदान दे हे भोलेनाथ मोला, जेकर मुड़ में हाथ रखहूं, वो जल के तुरते राख हो जाही। अइसे तरमर तरमर दंडक वन के तीर चले हावे, कथे सियाराम। ओही दंडक वन में चंगू मंगू नाम के दू झन राजा रहे भइया, ये आज अपन राजपाट ल घूमत दूनों भाई कइसे चलत हे, कथे सियाराम। तैं राम नाम गा ले, बेड़ा पार होही रामा, चोला तर जाही राम। राम नाम गा ले, बेड़ा पार होही रामा, चोला तर जाही राम। कइसे कहंव तोला राम गा ले रामा, चोला तर जाही राम। कइसे कहंव सिया राम गा ले रामा, चोला तर जाही राम। कइसे कहंव राजा राम गा ले रामा, चोला तर जाही राम। कइसे कहंव सिया राम गा ले रामा, चोला तर जाही राम। राम नाम गा ले बेड़ा पार होही रामा, चोला तर जाही राम। जंगो मंगो मन जइसे देखथे कथे, भाई, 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 देख तो, देख तो, देख तो। यहाँ दे कोन बड़े जान दानव हे, कोन बड़े जान दानव हे हमर एरिया में। चल, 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 एला बंदी बनाबो, हमर राजपाट के नौकर बनाबो, कथे सियाराम। भस्मासुर कथे, जंगो मंगो, जानव नहीं रे तुमन मोला। अरे भोलेनाथ मोला भस्म कड़ा के वरदान दे हवे। जेकर मुड़ म हाथ रखहूं, वो जल के राख। मंगू कथे, मैं नी पतियावं भाई, देख, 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 कइसे लबारी मारत हे। कोई काकरो मुड़ी म हाथ रखही, जल के राख हो जाही कथे। लबारी मारत हे, मैं नी पतियावं कथे सियाराम। भस्मासुर कथे, रे, लगथे तुमन ला मोर शक्ति दिखाए ला पड़ही। अइसे कहिके जंगो मंगो के मंत्री के सिर में जाके हाथ ला रखे। जइसे हाथ ला रखे, आज मंत्री रहे, आज भस्म होवत हे सियाराम। जंगो मंगो मन कथे, भाई, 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 यहाँ देख तो रे, यहाँ सिरतोन में जल के राख होगे। लगथे कोनो जादू एकर हाथ में हे, कथे सियाराम। जंगो मंगो मन कथे, प्राण बचाना हे भइया, त चल एके उपाय हे, एकर चरण में जाके जम्मो राजपाट ला दे देथन, कथे सियाराम। कथे त्राहिमाम सरकार, आज ले तुही मन हमर दाई ददा, आज ले तुही मन हमर राजा, जइसे जइसे कहू तइसे तइसे करबो, कथे सियाराम। भस्मासुर कथे, ए जंगो मंगो, ठीक हे, जइसे जइसे मैं कहूं वइसे करहू ना, वइसे करहू। त ठीक हे, ए दंडक वन के इकलौता राजा हूं मैं भस्मासुर। ए दंडक वन में कोनो ऋषि मुनि यज्ञ तपस्या नहीं करना चाहिए, भक्ति भजन नहीं करना चाहिए। जाओ जम्मो ऋषि मुनि मन ला पकड़ पकड़ के लाओ, ऋषि आश्रम में जाके सब ला भस्म कर देबो, कथे सियाराम। एती भइया सेना ला सजाए भस्मासुर रहे, ऋषि आश्रम की ओर कइसे चलत हे, कथे सियाराम। एती दंडक वन में ऋषि आश्रम में जम्मो ऋषि मन रहे, यज्ञ तपस्या करे, भगवत भजन करत हे, कथे सियाराम। तैं हा का लेके आए, कामा भुलाए, हरि भजन ला तैं हा काबर नइ गाए। तोर काया मा सखी करिया जी, तोर काया मा सखी करिया जी। का लेके आए, कामा भुलाए, हरि भजन ला तैं काबर नइ गाए। तोर काया मा सखी करिया जी, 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 तोर काया मा सखी करिया जी। एती भइया सेना ला सजाए भस्मासुर दानव रहे, आज यज्ञ तपस्या भंग करे बर चलत हे, कथे सियाराम। जय सियाराम। सिया राम। काली रामा, सिया रामा, सिया। सिया रामा, सिया रामा, सिया रामा। ए दे हंसवा ह कइसे, ए दे सेना सजाए, ए दे हाथी मा चढ़ के कइसे जावत लागे। जंगो मंगो मन कथे, सरकार, सरकार, सरकार। अरे, ये हाथी, हाथी, हाथी तो देखो, ये डोकरा मन, चंडाल मन यज्ञ तपस्या करत हे। उतरो, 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 महाराज मन ला भसम करना हे कथे सिया राम। भस्मासुर कथे, अरे, पकड़ो एक एक झन ला, एक एक झन ला धर के लाओ। सबके मुड़ी मा हाथ ला रख के सब ला भसम कर दिहौं कथे सिया राम। ओ हरि मोर बिगड़ी बनाई दे तेरा। प्रभु मोर बिगड़ी बनाई दे तेरा। हरि मोर बिगड़ी बनाई दे तेरा। प्रभु मोर बिगड़ी बनाई दे तेरा। हरि मोर बिगड़ी बनाई दे तेरा। प्रभु मोर बिगड़ी बनाई दे तेरा। हरि मोर बिगड़ी बनाई दे तेरा। प्रभु मोर बिगड़ी बनाई दे भैया, जम्मो ऋषि मुनि मन ला भंग भसम करे, पूरा त्राहि त्राहि दंडक वन में मचाए, पूरा पृथ्वी लोक में हाहाकार मचा दे हवय सिया राम। अरे जंगो मंगो, अभी तो केवल धरती नापे हों रे, अभी आसमान बाकी हे, आसमान। चलो, वो देवता के राजा इंद्र महाराज ला भसम करके इंद्रासन ला अपन बना लेहूं कथे सिया राम। या जइसे ये हवन ला सुने भैया, देवता के राजा इंद्र महाराज के सिंहासन डोले बर लगे। गुरु बृहस्पति ने उपाय करे हे। आज भैया नारद ला माध्यम बना के भेजत हे कथे सिया राम। श्रीमन नारायण, नारायण, नारायण राम। नारायण, नारायण, नारायण। नारद कथे, नारायण भस्मासुर, नारायण, नारायण, नारायण। तीनों लोक 14 भुवन के राज दरबार ला देख के आत हों, राजभुवन ला घूम के आत हों, लेकिन तोर राज दरबार में मोला एक ठन कमी नजर आथे कथे सिया राम। भस्मासुर कथे, "हे देव ऋषि नारद, मोर राज दरबार में तोला कोन से कमी नजर आगे हे? का कमी नजर आगे? कोन से कमी हे?" नारद कथे, "रह, रह, रह, बतात हों, बतात हों, बतात हों।" तीनों लोक 14 भुवन के राजा मन बइठे रथे अपन सिंहासन में, ओकर बाजू में, ओकर बायक में, ओकर पटरानी, रानी, पत्नी बइठे रथे। ते एके झन बइठे हस, एको कनिक नी सुहात हस कथे सिया राम। अरे तैं तो त्रिलोकपति, त्रिलोक विजेता हरस, तोर पटरानी तो तीनों लोक के विश्व सुंदरी होना चाहिए कथे सिया राम। भस्मासुर कथे, "हे देव ऋषि नारद, सही कहत हस, बता ए तीनों लोक 14 भुवन में सबसे सुंदर नारी कोन हे?" नारद कथे, "रह, रह, बतात हों, बतात हों, बतात हों। कैलाशपति भूत भावन भोलेनाथ के नारी पार्वती, जेन पूरा जगत संसार में सबले सुंदरी हे कथे सिया राम। जेकर सुंदरता पर गोसाई तुलसीदास जी महाराज कथे, सुंदरता कर सुंदर करई, जासु रूप गुण जाई ना बरनी। सुंदरता जग जात भवानी, आगम निगम पुराण बखानी।" अतना सुंदर पार्वती हे कथे सिया राम। भस्मासुर कथे, सही कहाथे नारद हा, सही कहाथे। अभी जाके कैलाशपति भोलेनाथ ला भस्म करके पार्वती ला अपन पटरानी बना लेहूं कथे सियाराम। अतिक जान ले भस्मासुर रहिस दाई, लेकिन जइसे जइसे विचार रहिस भस्मा असुर होगे। काबर? अपन माता ऊपर जइसे कुदृष्टि डालिस ना, भस्मासुर के सुरत्व खतम होके असुरत्व आगे कथे सियाराम। काबर गोसाई जी महाराज निशाचर अउ असुर के अच्छा परिचय दे हे। माँ नहीं मात पिता नहीं देवा, साधुन सन करवावही सेवा, अउ जाके अस आचरन भवानी, ते नर जान निशिचर सम प्राणी। जेन अपन माता पिता के नता गोता ल नी जाने, संसार में विही दानव होय कथे सियाराम। आज भस्मासुर घलो नता ल नी जाने, कथे नारद, बहुत बढ़िया बात बता हस, लेकिन कैलाश जाय ले पड़ही, ओकर ले पहिली मैं तोला भस्म कर दूहूं कथे सियाराम। ए आज भैया नारद के पोटा कांपे, जीव के डर में दरदर दरदर भागत हे कथे सियाराम। राम बोलो रामा रामा सियाराम। राम सिया रामा रामा बोलो राम। जय राम सिया अइसे दौड़ा, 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 दौड़ा जाके अपन ददा घर ब्रह्मलोक में जाके नारद जी कहाथे कथे सियाराम। एती जइसे कैलाश में पहुंचे भस्मासुर कथे, वाह, अति सुंदर, सही कहे रिहिस नारद हा। सुंदरता पर सुंदर करई, जासु रूप गुण जाई ना बरनी। सुंदरता जग जात भवानी, आगम निगम पुराण बखानी। अतना सुंदर पार्वती हे, कथे पार्वती, सुनत हस? तैं मोर पटरानी बन जा, तैं मोर रानी बन जा, तीनों लोक 14 भुवन में राज करबे कथे सियाराम। माता पार्वती कथे, अरे दुष्ट, अरे तैं भोलेनाथ के अंग ले उत्पन्न होस, मैं तोर महतारी हंव रे महतारी, अउ अपन महतारी ला तैं कइसे गलत बात करथस कथे सियाराम। भस्मासुर कथे, पार्वती, मैं कोनो नता गोता नी जानव, मैं कोनो नता गोता नी जानव। भोलेनाथ कथे, बेटा भस्मासुर, तैं कइसे बात करथस रे, तैं कइसे बात करथस, कइसे अनुचित बात करथस? भस्मासुर कथे, भोलेनाथ, तैं तो कोनो बाते झन कर भोलेनाथ, कहीं कहिबे झन कर, का कहे रे सुरता हे ना? जेकर मुड़ म हाथ रखबे ओ जल के राख। अब देख तोरे वरदान ला तोरे में लगाहूं। तुही ला भस्म करके पार्वती ला अपन बनाहूं कथे सियाराम। भोलेनाथ कथे पार्वती, मोर वरदान झूठा नी हो सके। धोखा म घलो हमर मुड़ी म हाथ रखही, चरचर ले दुनों झन भुंजा जबो। जीव बचाना हे त कैलाश छोड़ के भागे लगही कथे सियाराम। आज भोल भावन भोलेनाथ रहे, माता पार्वती के संग में अपन जीव ला बचाए बर कैलाश ला छोड़ के भागत हे कथे सियाराम। भस्मासुर कथे, "ए भोलेनाथ, कहाँ जाबे? जिंदा नी छोड़ंव मैं तोला, जिंदा नी छोड़ंव।" भोलेनाथ कथे, "वाह रे दुष्ट, तैं मोला का मारबे रे? मारने वाला परमात्मा हे रे, बचाने वाला परमात्मा हे, बचाने वाला परमात्मा हे, मारने वाला हे भगवान, बचाने वाला हे भगवान।" बाल न बांका करी सके, बाल न बांका करी सके, बाल न बांका करी सके, बाल न बांका करी सके। जो जस बहिर मारने वाला है भगवान, अइसे भैया दौड़त, दौड़त, दौड़त भगवान भोलेनाथ रहे माता पार्वती ल अपन बाएं अंग में समाहित करे। अउ ये अपन जीव ला बचाए बर आज एक ठन सुक्खा रूख के खोलखा में जाके अपन मुड़ी ला खुसेर दिस कथे सियाराम। अब दाई हो महतारी हो, विचार करे वाले बात हे, जेन भोलेनाथ ला हमन कालों के काल महाकाल कथन, जेकर लिए गोस्वामी तुलसीदास जी महाराज कहे, भावहि मेट सकै त्रिपुरारी। अगर किस्मत में कुछ लिखाय हे ना, वहू ल भोलेनाथ ह मेट दिही कथे, गोसाई जी महाराज कथे। लेकिन आज अपन जीव के डर में भोलेनाथ के शक्ति कहाँ चल दे हे? काबर अपन मुड़ी ला खोलखा में खुसेरे हवे कथे सियाराम। त ओकर एके कारण हे, जे हर जीव बर लागू होथे। कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करही तसही फल चाखा। अउ काहू न कोई सुख दुख कर दाता, निज कृत कर्म भोगी सब भ्राता। अपन कर्म के दुख ला भोलेनाथ भोगत हे कथे सियाराम। बिना सोचे समझे वरदान दे हे, तेकर सेती वो दुख ला आज भोलेनाथ ला भोगे ला पड़त हे सियाराम। जय सियाराम। भोलेनाथ रहे, ये आज परमात्मा के गुहार करे, त्राहि माम प्रभु, रक्षा करो परमात्मा, रक्षा करो। दीन दयाल बिरदु संभारी, हरहु नाथ मम संकट। त्राहि माम प्रभु, रक्षा करो परमात्मा, रक्षा करो। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार दे दया। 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 दीन बंधु दीनानाथ सब कहिथे तोला। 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 दीन बंधु दीनानाथ, दीन बंधु दीनानाथ सब कहिथे तोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार दे मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार दे मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार दे मोला। आज भैया चतुर्भुज रूप में भक्त के पुकार सुने, करुण पुकार सुने, परमात्मा दर्शन देवत हे सियाराम। कहथे भोलेनाथ, मैं आपके रक्षा जरूर करिहौं भोलेनाथ, अवश्य करिहौं, लेकिन आज के बाद कोनो भी दानव ला अइसे बिना सोचे समझे वरदान झन दुहू कथे सियाराम। आज भैया भोलेनाथ के रक्षा करे बर आज परमात्मा रहे अपन वीर रस के त्याग करे, श्रृंगार रस के मोहनी अवतार ला धरे हवय, छुनुर छुनुर पैरी ला बजावत चलत हे कथे सियाराम। छुनुर छुनुर पैरी बाजे मोहनी के रामा। भस्मा के मन मोहे राम। भस्मा के मन मोहे राम। जय। छुनुर छुनुर पैरी बाजे मोहनी के रामा। भस्मा के मन ला मोहे राम। भस्मा के मन ला मोहे राम। हे छुनुर छुनुर पैरी बाजे मोहनी के रामा। भस्मा के मन ला मोहे राम। भस्मा के मन ला मोहे राम। हे छुनुर छुनुर पैरी बाजे मोहनी के रामा। भस्मा के मन ला मोहे राम। भस्मा के मन ला मोहे राम। भस्मा के मन मोहे राम, हे रामा। भस्मा के मन मोहे राम। भस्मा के मन मोहे राम। ये छुनुर छुनुर पैरी बाजे मोहनी के रामा। भस्मा के मन ला मोहे राम। भस्मा के मन ला मोहे राम। जइसे देख के चंगु मंगु मन कथे, "सरकार, सरकार, सरकार, अरे यहाती तो देखो, यहाती, यहाती, कहाँ पड़े हो भोलेनाथ के तीर मा? यह गजब सुंदर कन्या आहे," कथे सियाराम। भस्मासुर कथे, "अरे गजब सुंदर कन्या है, जाओ तो रे पता लगा के आओ, ये कोन ए, कहाँ ले आहे, एकर नाम पूछ के आओ," कथे सियाराम। आज्ञा ला पाय आज चंगु मंगु रहे भैया, आज नाम पूछे बर कइसे चलत हे, कथे सियाराम। चंगु मंगु मन कथे, "सुनत हस? का नाम हे तोर? कहाँ ले आय हस? हमर सरकार तोर नाम पूछत हे, तोर नाम, तोर बारे में जानना चाहत हे, सुनत हस? तैं ह कोन गाँव रहिथस वो? हम ह नइ तो जानन ना। तैं ह कोन गाँव रहिथस वो? हम ह नइ तो जानन ना। सुनत हस? सुना तोरे नाम बता दे, सुना तोरे नाम बता दे, सुना तोरे नाम बता दे, सुना तोरे नाम बता दे। तैं ह कोन गाँव रहिथस वो, तैं ह नइ तो जानव ना। तैं ह कोन गाँव रहिथस वो, तैं ह नइ तो जानव ना। सुना तोरे नाम मैं ह ना सरग लोक ले आहंव, सरग लोक ले। अउ मोर नाम मोहनी हे, मोहनी। भस्मासुर कथे, गजब सुंदर नाम हे रे, गजब सुंदर नाम हे। कथे, मोहनी, सुनत हस, तैं मोर पटरानी बन जा, तीनों लोक 14 भुवन में राज करबे। अरे मैं वो भस्मासुर हंव, जेकर डर ले कैलाशपति भोलेनाथ घलो अपन मुड़ी ला खोल के खुसेर के रखे हे। तैं मोर से शादी कर ले, कथे सियाराम। मोहनी कथे, ये भस्मासुर, मैं तोर से शादी तो कर लेहूं, लेकिन मैं अपन जनम ले कसम खाए हंव, जेन मोला नृत्य कला में हरा देही, जइसे जइसे मैं नाचहूं वइसे वइसे नाच के दिखा देही, उही वर ला मैं वरण करहूं, कथे सियाराम। जंगो मंगो मन कथे, सरकार, अरे नकल मारना हे सरकार, नकल, नकल, नकल। अरे जइसे जइसे नाचही तइसे तइसे नाचना हे, जइसे जइसे नाचही तइसे तइसे नाच देव, कथे सियाराम। आज भइया भस्मासुर ला मोह होगे, नारी के मोह होगे भइया, अउ नारी मोह के कारण प्रेम में फंस गे, कथे सियाराम। अउ गोसाई जी महाराज कथे ना, मोह सकल व्याधिन कर मूला, उही मूल ह ओकर व्याधि के मूल बन गे, कथे सियाराम। यार जइसे जइसे मोहनी नाचे, वइसे वइसे भस्मा नाचत हे, कथे सियाराम। ए भस्मा नाचत जा, ए भस्मा नाचत जा, मोहनी के आघू पाछू। ए भस्मा नाचत जा, भस्मा नाचत जा, मोहनी के आघू पाछू। भस्मा नाचत जा, भस्मा नाचत जा, मोहनी के आघू पाछू। अरे, अरे, मोहनी के आघू पाछू हो, मोहनी के आघू पाछू। मोहनी के आघू पाछू हो, मोहनी के आघू पाछू। अरे, अरे, मोहनी के आघू पाछू या, मोहनी के आघू पाछू। मोहनी के आघू पाछू हो, मोहनी के आघू पाछू। ये भस्मा नाचत जा, भस्मा नाचत जा, मोहनी के आघू। भस्मा नाचत जाए, भस्मा नाचत जाए, मोहनी के आघू पाछू। भस्मा नाचत जाए, भस्मा नाचत जाए, मोहनी के आघू पाछू। आज भइया जइसे जइसे मोहनी नाचे, भस्मा नाचे बर लगे। एक, दो, एक, चार, एक, दो, एक, चार, एक, दो, एक, चार। अइसे भइया ये अहंकारी भस्मासुर रहे, आज अपने पाए वरदान में अपने जल के भस्म होगे, कथे सियाराम। जय। अब एकर कारण का हे भइया, तो एके कारण हे, अहंकार अति दुखद डमरुआ, दंभ कपट मद मान निहरवा। अहंकार अगर कोनो ला होगे तो हमेशा दुखदाई होथे। काबर ए दुनिया में परमात्मा आप सबो ला जनम दे हे, हमो ला जनम दे हे, सबो ला कोनो न कोनो प्रतिभा दे हे, कोनो न कोनो कला दे हे, कोनो न कोनो हुनर दे हे, लेकिन कभू अपन प्रतिभा के घमंड मान नइ करना चाहिए, कथे सियाराम। जय सियाराम। अउ तैं कइसे उड़ाही रे मैना, ई पिंजरा ला पैरी बना के कइसे उड़ाही रे? तैं कइसे उड़ाही रे मैना, ये पिंजरा ला पैरी बना के कइसे उड़ाही रे? तैं कइसे उड़ाही रे मैना, ई पिंजरा ला पैरी बना के कइसे उड़ाही रे? तैं कइसे उड़ाही रे मैना, ये पिंजरा ला पैरी बना के कइसे उड़ाही रे? ये पिंजरा के नौ दरवाजा, कोन डहर ले भागी, कोन डहर ले उड़ा दे? ये पिंजरा के नौ दरवाजा, कोन डहर ले भागे, कोन डहर ले भागे? पिंजरा के नौ दरवाजा, कोन डहर ले भागे, कोन डहर ले उड़ा कइसे उड़ाही रे मैना। ए पिंजरा ला बैरी बना के कइसे उड़ाही। बोल बागेश्वरी मैया की, बोल सियापति रामचंद्र की, जय। बोल मोहनी अवतार की। जय।